मैं खुद मारी नजरों देख गया। हाँ। मारी लुगाई हेवा वेगी जो रोज कथा में जाए। मैं कियो अबार घर में गड़बड़ नहीं। कथा वास्ते कोई करे सक आदमी ने कालो कर दे। देखो पछे लुगाई कोनो आ फलाणी आरती, आरती ने पूछ नी जाणी कि उठे नी जाए। तो वना कने वो मैटर रे, टर्न करो। कोई आरती ने पूछ दे तो वना वो दोषी वे जाए। हाँ। क्यों वो आरती करे जाए, हैंग बैठा रो। हाँ। हमें वा लुगाई रोज 5 रुपया, 2 रुपया, 5 रुपया, थोड़ा थोड़ा जेब कटा मंटा है, 100-150 रुपया तो वगाड़ी। हाँ। यूं करतो करतो भाई वा कथा पूरी वी। हाँ। मैं वेरा माथे गायो रे वटे रजको वाढूं वे वटे मैं टाइम माथे पहुंचाऊं। हाँ। मारी धणियोणी आई घरू। हाँ। ओ, मैं आज रजको नी वाढूला। हाँ। अरे मैं की क्यों, थारे कोई दवगार बढ़िया रजको की नी वाढूं? आज थारे घरे कानो हफ्तो है। हाँ। के नी, बापजी ना कियो के कथा वास्ते देखो। पूनम ने रजको मैं लीलो थी वाढूं तो मने पाप है। तो के थे वो वाढजो। अरे बोड़ा, मूं वाढे ने मारे पाप ओढ़े ने मूं सो मरतो। मतलब मूं तो सो मरतो। तो मने पाप वे, मूं जीवूं। ने पछे बैठी बैठी बेन आ गयो। हाँ। मारो तो वे मरियो ने 20 बार गया हो। तो मारो केवा रो मतलब वो है कि घरधणी ने अगर जीवाड़नो है, ने सुहाग ने अगर अमर राखणो है, ने पहली जाणो है, तो वने कदी कोई तरह रो आप आवे, तो विने आदर करो, ठंडो पाणी लोटो देने जाओ। ने थे हाथ धगू फेट को पकड़ो। थारी हैंग पूरा बाहर राजो री पूरी सोरी री आदत है लाडली। एक सोरा ने होरा जीवनी दे। जाए तो लाडू पकड़े कॉलर में। कह मने ठा है थे जाओ रिया हमें। हाँ। जो 3 बजे तक नी आवो। हाँ। ने मारी बहन रे वेस लेनो है। हाँ। ने वो हैदराबाद वो देवासी है नी घेवरियो। हाँ। घेवर जी दुकान में तो हालनो है। अरे बोड़ा घेवर जी दुकान में तो पा लो। लाडू खोसे बने। अरे बाबूजी पो आऊं, मारे बैंक में पे भरिया चेक रिटर्न पो जाए ने मने बाजार में जाणो पड़ता है। भाई, भवर भाई, वो हैंग दन बाजार में फरे। काटो कायो व्योड़ा, कटू 5000 लावे, कटू 2000 लावे, पे भेळा करने बैंक में भरने वो चेक पास कराए। ने 3 बजे वो घरे आवे। कायो व्योड़ो भूखो मरे, आंखें में कास आवे, वटे कल रोटी खावे मारे बाप। आवे ने आ धणियोणी हमी कहे, हाँ, मैं कियो तो वटू रपटियोड़ी आवे। हाँ, जाते ने धक्कू झेले बने। अमे वा ठेठ 33 नंबर, 61 नंबर तक बने। गाड़ियों हर हाँ। मैं थाने कियो, थाने ते हैंग उम्र थे कोई नी कीधो ने। जेठोणी यूं पो कीधो ने, देखो देरोणी तीन बिल्डिंग ने। अरे वणने क्यों रोवे रे, मारे रोटी काट दी।